ꯚꯤꯗꯤꯑꯣ ꯑꯅꯧꯕ ꯑꯃ ꯄꯨꯔꯒ ꯂꯥꯛꯆꯔꯤ ꯀꯩ ꯚꯤꯗꯤꯑꯣ ꯍꯥꯏꯔꯒꯗꯤ ꯑꯟꯕꯣꯛꯁꯤꯡ ꯇꯧꯕꯒꯤ ꯑꯣꯏꯗꯣꯏꯅꯦꯕꯀꯣ DJI Neo ꯁꯤꯁꯦ ꯑꯩꯅ ꯌꯥꯝ ꯄꯥꯝꯕ ꯌꯥꯝ ꯊꯤꯅ ꯀꯨꯏꯔꯦꯕꯀꯣ ꯑꯗꯣ ꯉꯁꯤꯗꯤ ꯐꯪꯉꯦ ꯑꯗꯣ ꯁꯤꯒꯤ ꯑꯀꯣꯏꯕꯒꯤꯁꯨ ꯍꯥꯏꯗꯤ ꯗꯦꯃꯣ ꯇꯧꯕ ꯑꯣꯏꯅ ꯃꯌꯦꯛ ꯀꯌꯥꯝ ꯁꯦꯡꯉꯤ ꯈꯣꯠꯂꯦꯗꯣ ꯑꯗꯨꯁꯨ ꯎꯠꯆꯔꯛꯀꯦ ꯑꯗꯣ ꯃꯁꯛꯇꯤꯀꯣ ꯀ꯭ꯌꯨꯠ ꯌꯥꯝ ꯊꯤꯅ ꯑꯣꯏꯕꯅꯦ ꯑꯗꯨꯗꯤ ꯍꯥꯡꯇꯣꯛꯑꯒ ꯌꯦꯡꯃꯤꯟꯅꯔꯁꯦ खुजन याद है इसना रिमोट ने बको अदुगा ड्रोन मसाना सिदा लेरे बजा दो ड्रोन लागे पाइड्रो बने से पाइड्रो बने को अदुगा बैटरी सो एक्स्ट्रा बैटरी है तो बैटरी यावरेबको हमारे फैन इसना एक्स्ट्रा बैटरी इसमें तो नहीं का है अदो मैं पाबी तारगदी हाइबिरोबको अखोई मणिपुरदगी लेब खोपदुदी तांगबने पाम तारगदी अखोईगी मिंगोंदा तप्पनेबा अदो आदगी लेबदुना पैसादी खरा सिगा खेतनैयेब रेंजतो अदुदुना पाबी तारगदी हाइजल्लो मतेंग पांगजगे अदुदी हुजिक पाइरगा येंगसेको मसागी बैटरी मा यावरेबको अदुगा सिदना एक्स्ट्रा बैटरी अनीनेबा हांतो येंगे मसक येंगोबको माय बैटरी से कमाय तौवे हाबदो चिंखलो नत्ते खुजिनजे लौथोक याम नुवाइतेबा इदो अदुदगी यस अनीने अमदि हाफख्रेबा अदुना सिदम हाफनबिग्रग Hey, chin kare. Fasa bane masak yamna cute oibane ba color je adum chanda chana ba color do oirani ba ko adi nupa na upaisu dai nupi na upaisu dum ya loina yabdo oirani si color je pamjabi oire ko ina cute oiba yengo aduga myam si se मसागी सेंसर कई लोई यावेबको आदि अखोईगी पाइरकान उगुंबदा थेंजनबा खोचनबदो अदु मसाना अदुम गाक्थोकजदोइनेबा हाइदि थेंगदोरे खोतरे हाय कानदसु अदुगा सिदना कैमरा को ओके अदुगा सिसना कंगिसिना अखोईगी साइड साइड तननबा अदुगा मागी सिसिना रेड की सेले कई का तौनबा खोनबने बटे ऑफ तौबा कांदा लोइना अदुम यारदोने सेना मसक से फजरेको फजाबी हाबदो ओइरेको आई हजि पाइथारादबने अदु मीसु म्याम अंगाग का म्याम सानहरिबको नै कपल्स म्याम लाए अदो संजन लगा नमचनदिना फागी तौबनिदा सी हापचनलिगे अदो म्याम सिसे खोईगी रिमोट का यारगा आदि अदुदो ते यावदसु यायेबको अदुम खुद साना अदुम हाइदोक हाइजन तौरगा अदुम यादोइनेबा मसागी मैम ऑन तौजरअगेबको
ꯃꯌꯥꯝ ꯄꯥꯏꯕꯁꯦ ꯌꯥꯝ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯌꯦ ꯑꯗꯣ ꯑꯩꯉꯣꯟꯗ ꯐꯣꯂꯣ ꯀꯩꯀꯥ ꯇꯧꯕꯁꯨ ꯂꯣꯏꯅ ꯌꯥꯏꯑꯕꯀꯣ ꯑꯗꯣ ꯁꯤꯗ ꯅꯝꯕ ꯐꯨꯇꯦꯖ ꯈꯔ ꯍꯥꯞꯆꯔꯝꯒꯦ ꯑꯩ ꯏꯗꯤꯠ ꯇꯧꯊꯣꯛꯑꯒ ꯑꯗꯣ ꯐꯖꯩ ꯐꯖꯗꯦ ꯍꯥꯏꯕꯗꯣ ꯃꯌꯥꯝꯅ ꯀꯃꯦꯟ ꯁꯦꯛꯁꯟꯗ ꯍꯥꯏꯕꯤꯔꯝꯃꯣ ꯑꯗꯨꯗꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣ ꯅꯝꯃꯔꯁꯦ ꯑꯩꯅ ꯈꯣꯏꯗꯥꯖꯕ ꯅꯨꯡꯁꯤꯕ ꯐꯪꯂꯔꯣꯏꯗ꯭ꯔꯥ ꯑꯩꯅ ꯄꯥꯈꯠꯆꯩꯗꯣ ꯉꯥꯏꯗꯨꯅ ꯑꯩꯅ ꯂꯩꯔꯤꯉꯩ ꯄꯤꯊꯣꯛꯈꯤꯅꯨ ꯅꯪꯒꯤ ꯊꯃꯣꯏ ꯀꯅꯥꯗ ꯋꯥꯍꯩꯅ ꯐꯣꯡꯗꯣꯛꯄ ꯉꯝꯗ꯭ꯔꯕꯁꯨ ꯊꯃꯣꯏꯗꯗꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯔꯤꯕꯅꯤ ꯂꯣꯅ ꯃꯤꯠꯆꯥꯅꯅ ꯌꯦꯡꯕ ꯉꯝꯗ꯭ꯔꯁꯨ ꯃꯤꯠꯆꯥꯅꯅ ꯌꯦꯡꯕ ꯉꯝꯗ꯭ꯔꯁꯨ ꯌꯦꯡꯖꯔꯤꯕꯅꯤ ꯂꯣꯅ ꯂꯣꯅ ꯃꯌꯥꯝ ꯄꯥꯏꯕꯁꯦ ꯌꯥꯝ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯈ꯭ꯔꯦꯕꯀꯣ ꯑꯗꯣ ꯉꯁꯤꯒꯤꯗꯤ ꯑꯟꯕꯣꯛꯁꯤꯡ ꯇꯧꯕꯒ ꯑꯗꯒꯤ ꯌꯥꯝꯗꯤ ꯁꯥꯡꯗ꯭ꯔꯦ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯦ ꯑꯗꯣ ꯃꯊꯪꯗ ꯐꯖꯅ ꯄꯥꯏꯖꯔꯛꯀꯦ ꯄꯥꯏꯔꯒ ꯚ꯭ꯌꯨꯁꯤꯡꯗꯣ ꯐꯖꯅ ꯎꯠꯂꯛꯀꯦꯕꯀꯣ ꯑꯗꯒꯤꯗꯤ ꯉꯁꯤꯗꯣ ꯁꯨꯇꯤ ꯀꯩꯀꯥꯁꯨ ꯂꯩꯅꯃꯤꯅ ꯃꯤꯁꯤꯡ ꯌꯥꯝꯅ ꯑꯉꯥꯡ ꯀꯩꯁꯨ ꯃꯌꯥꯝ ꯀꯣꯏꯕ ꯂꯥꯛꯑꯦꯕ ꯑꯗꯨꯗꯨꯅ ꯄꯥꯏꯕ ꯈꯣꯠꯄꯗꯣ ꯐꯖꯅꯗꯤ ꯅꯝꯗ꯭ꯔꯦ ꯃꯊꯪꯒꯤꯗ ꯑꯃꯨꯛ ꯐꯖꯅ ꯅꯝꯃꯛꯑꯒꯦ ꯑꯗꯣ ꯉꯁꯤꯒꯤꯗꯤ ꯁ꯭ꯋꯥꯏꯗ ꯂꯣꯏꯁꯤꯜꯂꯒꯦ ꯕꯥꯏ ꯃꯤꯠꯆꯥꯅ